देवी और सज्जन सब, प्रसाद में उपस्थित सब अंगिका भाषा के सुचिंतक सब भाई बंधु, पत्रकार बंधु, कलाकार बंधु सुनी के हमरा सादर प्रणाम। आय बांका जिला में रजौन प्रखंड के पावन धरती पर आयोजित विराट अंगिका कवि सम्मेलन में अपने सनी के हार्दिक स्वागत, अभिनंदन और वंदन करते हुए हमरा अपार हर्ष और गौरव के अनुभूति हो रहल छै। ई आयोजन खाली एक कवि सम्मेलन नहीं, बल्कि अंगिका भाषा, साहित्य, संस्कृति और हमरा सनी के गौरवशाली लोक परंपरा के संरक्षण और संवर्धन के महत्वपूर्ण अभियान छे। आज को ई मंच अपने अपना आप में अत्यंत गौरवशाली छे। हमरा सनी के बीच उद्घाटनकर्ता के रूप में बिहार अंगिका अकादमी पटना के निवर्तमान अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर लखनलाल सिंह आरोही उपस्थित छे। इन्हीं अपनो जीवन के अमूल्य समय अंगिका भाषा और साहित्य के सेवा में समर्पण करने छे। इनको मार्गदर्शन हमरा सबके प्रेरणा स्रोत छे। हमें इनको हृदय के गहराई से अभिनंदन करै छी। आइ को ई कार्यक्रम के अध्यक्षता अंगिका ध्वनि वैज्ञानिक डॉक्टर नरेश शर्मा आत्मविश्वास करी रहलो छे। इन्हीं अंगिका भाषा के वैज्ञानिक अध्ययन और विकास में उल्लेखनीय योगदान देने छे। इनको नेतृत्व में ई सम्मेलन निश्चित रूप से नवीन दिशा और नवीन ऊर्जा प्राप्त करते हैं। अपने के हार्दिक स्वागत है। ई कार्यक्रम के मुख्य अतिथि प्रोफेसर डॉक्टर गौतम कुमार यादव, विभागाध्यक्ष, स्नातकोत्तर अंगिका विभाग, तिलका मांझी भागलपुर विश्वविद्यालय भागलपुर के हम विशेष स्वागत करै छी। इन्हीं शिक्षा, शोध और अंगिका साहित्य के क्षेत्र में जे महत्वपूर्ण काम करना छै, वो आवे वाले पीढ़ी के लिए प्रेरणा स्रोत होते। अपने के सम्मेलन में आना हमरा सनी लिए गौरव के विषय छै। हमें मंच संचालन के दायित्व निभावे वाला आदरणीय शशि आनंद अलबेला जी के हार्दिक अभिनंदन करै छी। अपने के वाणी और संचालन कला ई कार्यक्रम का आरो अधिक प्रभावशाली बनेते। हमें इस सम्मेलन में पधारे वाला सब वरिष्ठ और नवोदित कवि बंधु के हार्दिक स्वागत करै छी। कवि समाज के दर्पण होइ छै। इनको लेखनी जनमानस के पीड़ा, संवेदना, संस्कृति और चेतना के शब्द का शब्द दै छै। आइ जब अंगिका भाषा अपना सम्मान और व्यापक पहचान के दिशा में अग्रसर छै, तब ऐसनो कवि सम्मेलन बहुत बहुत महत्वपूर्ण भूमिका निभाबै छै। कार्यक्रम में उपस्थित आदरणीय श्री मुनि बाबू, देवनंदन बाबू, जवाहर बाबू, हमरो गुरुदेव बुद्धेश्वरी बाबू, सबके साथ साथ डॉक्टर दिलीप विनोद बाबू, जयशंकर बाबू, कुमुद बाबू, पत्रकार बंधु, कलाकार बंधु गौरव जी, प्रियरंजन जी के साथ हैं विजय बाबू, दिलीप बाबू आदि सबके स्थानीय साहित्य प्रेमी और सब भाई बंधु सनी के हम हृदय से स्वागत करै छी। अंगिका खाली एक भाषा नहीं छै, हमरो पहचान, हमरो संस्कृति, हमरो आत्मा और हमरो विरासत छै। हमरो लोक गाथा, लोकगीत, कहावत और साहित्य हमरो अमूल्य धरोहर छै, जो हमरा सनी के आवे वाली पीढ़ी के अपनो जड़ों से जोड़ी के रखना छै तऽ ई अंगिका भाषा के घर घर पहुँचाबै पड़तै। ऐसनो आयोजन समाज में भाषा के प्रति सम्मान और अपनत्व भाव जगाबै छै। अंगिका भाषा में आइ तक ढेर सनी साहित्य सृजन के काम हो रहल छै। प्रबंध, काव्य, निबंध, उपन्यास, कहानी, संस्मरण, कविता, हर विधा में काम हो रहल छै। आइ साहित्य हमरा साहित्यकार सनी के संकल्प लेना छै कि अंगिका भाषा के संरक्षण, संवर्धन और संवैधानिक सम्मान के लिए लगातार काम करते रहबै और अपनो मातृभाषा के नवीन पीढ़ी तक पहुँचाबै में सक्रिय भूमिका निभेबै। ई ई विराट अंगिका कवि सम्मेलन में सफल आयोजन लेली आयोजन समिति के सब सहयोगी बालमुकुंद जी, मयंक जी, यशवंत जी, रविराज जी, मिथुन जी, सुजीत जी, गौतम जी आरो अतिथिगण, कवि, पत्रकार बंधु, सब उपस्थित श्रोता सनिके प्रति हम अपनो हार्दिक कृतज्ञता व्यक्त करै छी। अपने सबके स्नेहपूर्ण आगमन से ई आयोजन सफल आ यादगार बनि गेलै। हम फेर अपने सबके हृदय से स्वागत, अभिनंदन और वंदन करै छी। जय अंग, जय अंगिका, जय बिहार।